जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसे हो आप सब मन हा? आशा करत हूँ कि सब स्वस्थ और मस्त हो। स्वागत है आप सब मन के मोर चैनल रिंजू खांडे ब्लॉग में। अभी होवत हवय शाम के 6 और मैं पानी के वेट करत हवं, पानी भरूं करके। लेट भी हो गए हवय, लेट नहीं होए, मैं 6 बजे आथे, मैं पगली हवं, ओकर वजह से लेट के डरे। और एरोप्लेन जावत हवय, देखो आप सब मन भी। आज बादल आए हवय, ओखर वजह से मौसम बहुत अच्छा लगत हवय। आज तो दिन भर मौसम अच्छा रहिस हवय, लेकिन हमन हा घूमे ला नहीं गए हवन। रोज रोज घूमे ला जाबे तभो ला अच्छा नहीं लगे हवय संगवारी हो, का करे रोज रोज घूमे ला जाबे। लेकिन चिंता मत करा, बहुत जल्द हमन घूमे ला जाबो, त वहाँ के आप मन ला नजारा दिखाबो, जहाँ हमन जाबो। एको बार नहीं गया मैं वहाँ, वहाँ जाहूँ, प्लानिंग तो है अभी। हाँ। और क्या मस्त नजारा हवय, देखा आप सब मन ह, एती बर खंडर खंडर एकदम भूत बंगला असन अच्छा लगथे। लेकिन ओ पास वीडियो बनाबे ना त हलेक के लोकेशन तो अच्छा नहीं आवय, लेकिन ओ मेरन फोटो और वीडियो बहुत अच्छा आथे। त मैं कभी कभी वहाँ जाके, कभी कभी अचानक ही जाके वहाँ पास ब्लॉग बनाथंव, ब्लॉग नहीं बनावंव, फोटो बनाथंव, फोटो खींचथंव और वीडियो बनाथंव। त यहाँ देख सकथव सब सियान सियान और कोई कोई बैठ बैठ के, खड़े खड़े बातचीत करत हवय हमर गांव गंवई जैसे। हमर गांव में तो और हमर घर मेरन बहुत झन सियान मन ह एक जगह बैठ के इकट्ठा होके सब चाली चुगली करत रहिथे। हाँ, लेकिन यहाँ ऐसा नहीं चले ना जी, हमन हा दोनों झन पति पत्नी बस चाली चुगली करथन। हमन तो अपन झगड़ा, दूसर के चाली चुगली करत करत अपने में बिजी हो जाथन। अभी मन झगड़ा लड़ाई में निपट जाथन, एकदम मारी पीटा हो जाथन। मारी पीटा नहीं होवन, लेकिन ऐसे होथे ना कि बात हा कोई मारे से कम नहीं होवय। ऐसे ऐसे हमर मन के बंदूक के गोली चलथे दोनों झन के, एक तीर से दो वार। कैसे जी? हाँ जी। हाँ जी, हाँ जी। त संगवारी हवा, आप सब मन हा कैसे हवा, कमेंट म मोला अउ बता दहव, काबर कि मोला चिंता लगे रहिथे आप मन के। और हमन हा आज बहुत ही अच्छा जगह जाने वाला हवन, जेन हा बहुत पास म भी हवय, यहाँ नजदीक हवय बहुत। त हमन हा आप सब मन ला दिखाबो। और मैं हा खाना वाना बना के रेडी हो गया हवं, लेकिन मोला पनीर सब्जी बनाना हवय, त पनीर के लिए हमन ला जाना हवय वहाँ पास चौक में, चौक पास मिल जही। और वहीं ही लगे हवय बहुत अच्छा जगह, जेला आप मन हा ब्लॉग में देखव, ब्लॉग में देखे के बाद खुश हो जाहव, सब खुश होहव, ऐसे नहीं। और मैं तो बहुत ज़्यादा हो जाहूँ खुश, काबर कि मैं बहुत दिन में मेर जाहूँ। त आप सब मन हा मोर ब्लॉग में बने रहो। और मैं वही भूत ही कस दिखत हवं, आज बाल धोए हवं त देखव मोर बाल ला कैसे दिखत हवय एकदम। शैम्पू कुछ और मंगाए रहे हवं, कुछ और शैम्पू लेके आ गए। मैं हो गए हवं रेडी, मैं कंघी करे हवं और बस टी शर्ट बस चेंज करे हवं। तो अभी समय ला त आप मन देखते हो, तो मिलथन हमन हा रास्ता में। त आप मन ऐसे मोर ब्लॉग में बने रहा एंड तक, और मैं आप सब मन ला वहाँ पहुँचे के बाद देखाहूँ कि वो कौन सी जगह है, का है। त आप मन मोर ब्लॉग में बने मोला बोलिस हवय नीचे तैयार होके आ करके, मैं कतना टाइम के वेट करत हवं, लेकिन वहाँ कोई सर साथ बाहर चल दे हवय। कोई बात नहीं, वेट कर लेथंव। मोला बहुत टाइम हो गए, आधा घंटा तो यही पास मोला छत से नीचे हो गए। अब मैं धीरे धीरे जात हवं चौक के पास। चौक से फिर से मैं अब लौट के आ गए, मोर बहुत दिमाग खराब हो गया था। मैं बहुत वेट करे हवं संगवारी हो, बहुत टाइम हो गए, आवत नहीं है, तो मैं घर जात हवं। मैं घर भी पहुंच गई। अब ओला कॉल करके जेन सामान मंगाना है, ओला मंगाहूँ। अब देखबे घर से अपन ससुर ला फोन लगा के ओकर धनिया बोआवत हवं, तब पता चलही ओला। सॉरी संगवारी हो, मैं जिहाँ जाना चाहत रहूँ, मोला नहीं लेगिस हवय। वहाँ से आवत जावत ला मैं बहुत थक गया हूँ। मोला बहुत ज़्यादा गुस्सा आइस हवय जब मोला रेडी करवा के नहीं लेगिस हवय त। और मैं जाना चाहत रहे हूँ मंदिर में, मोर बहुत दिन के मन रहिस हवय मंदिर जाए के। मैं बहुत दिन हो गए बोलत रहे हूँ ना कि मंदिर जाबो, मंदिर जाबो करके, लेकिन फाइनली आज वो दिन आइस हवय कि मैं बोले हूँ चल मंदिर करके, तो हाँ करके बोल लिस हवय। ओकर बाद वो कुछ काम है करके बाहर निकल लिस हवय। और वहाँ पास चौक में जाके मैं बहुत टाइम ला खड़े रहे हूँ, फिर भी से वो कॉल करे रहे हूँ, दो बार तीन बार करे रहे हूँ, लेकिन वो ककरो साथ गे रहिस हवय, यही रूम वाला के एक झन सर के साथ, तो मोला साथ में नहीं लेगिस हवय। मोला बहुत गुस्सा आ गिस हवय, बोलिस हवय थोड़ा सा वेट कर, मैं आत हूँ करके, लेकिन मैं वो पास खड़े खड़े बहुत टाइम हो गए रहिस हवय, 1 घंटा हो गइस, ओकर वजह से मैं वहाँ पास नहीं रुके हवं और अकेला हूँ मेरन, बहुत झन आसपास के मन देखत भी रहिन हवय, ओकर वजह से मोला अच्छा नहीं लगिस, तो मैं आ गए हूँ। ओला बोले हवं कि तोला जेन ला लाना रही ले आबे करके, तोला नहीं लाना रही तेला मत लाबे करके मैं बोले हवं। मोला अब जब जाना रही वो जगह में तब मैं अकेला ही चल दूँ, काबर कि अभी जाए बर अकेला ही चल दे रहितेंव मैं हा, लेकिन ओकर साथ ही जाहूँ करके मन बन गे रहिस हवय, फिर मूड खराब हो गिस हवय, त अकेला जाना रही त मैं अकेला ही चल दहूँ, काबर कि मैं एक बार ओला आजमा के देख रहे हूँ मंदिर जाए के नाम में। वैसे तो कोई जगह लेगे बर मना नहीं करत रहिस हवय, लेकिन ये फर्स्ट बार है जेन अइसन करिस हवय। बहुत बहुत ज्यादा मोला गुस्सा आवत हे ओकर ऊपर, लेकिन कुछ कर भी नहीं सकंव मैं हा। अब मैं हा जब भी जाहूँ वो पास, वो मंदिर जाहूँ, ओकर ब्लॉग बनाहूँ आप सब मन ला, त ब्लॉग में दिखाहूँ। सॉरी आप सब मन ला, मैं हा वो जगह के दर्शन कराना चाहत रहे हूँ, बहुत अच्छा जगह हवय वो, त दर्शन नहीं करा पाया हूँ, सॉरी। तो मैं यहाँ कपड़ा वपड़ा चेंज करके खाना बनाहूँ करके रेडी हो गई हूँ। खाना तो मैं बना ले रहे हूँ पहली से ही, बहुत खुश रहे हूँ मैं कि मोला मंदिर ले जाही करके, लेकिन सब सपना तोड़ दिस वो। खाना मैं बना ले हूँ, सब्जी बस बनाए के रेडी है, मैं पनीर बनाहूँ करके सोचे रहे हूँ, लेकिन सब ला भी मोला फेंके लगी। त आप सब मन मोर ब्लॉग में बने रहा, देखा कि वो आथे, ओखर आए के बाद। तो संगवारी हो, कभी कभी मैं हा मोर पति के हरकत ला देखते हुए मोला इतना गुस्सा भी आथे, वो का बताऊँ। अभी मोर ससुर ह लगाए रहिस हे, मतलब मैं ही लगाए रहे हूँ, थोड़ा से मतलब मायूस सुनिस हवय मोर आवाज ला वो ह। त मैं हा बताए हूँ कि मोला तोर बेटा ह मंदिर लेगहूँ करके बोलिस हवय, मोला मंदिर नहीं लेगिस हवय। मैं वहाँ 1-1.5 घंटा ला रेडी खड़े रहे हवं, यहाँ से रेडी होके गे हवं, आधा घंटा असन ला मैं रहे हवं, नहीं लेगिस हे करके बताए हवं। त वो ह बहुत ओला डांटत वाटत होही, मोला बोलत रहिस हवय, त कॉल ला रख, मैं लगा के कुछ बोलत हवं करके मैं बोले हवं, भाई बात ला आगे मत बढ़ा करके, लेकिन वो बात ला आगे बढ़ा के रही। वो डांटही, ओखर बाद ही ओखर दिल ला सुकून मिलही, काबर कि कुछ भी हमर बात में झगड़ा वगड़ा भी होही नहीं, चाहे गलती ओखर रहा या मोर रहा, लेकिन ज्यादातर गलती ओखरे रहिथे। त मैं घर के मन ला बताथंव, त उमन ह लगा के एला डांटथे, फिर ए चेतथे, ऐसे तो ये ह माने नहीं। तब मोर दिल ला जाके सुकून पहुंचिस हवय, जब ओला डांट पड़िस होही, त मोर मेरन अइसन बोलिस, त मोला बने लगिस हवय। त मैं हंसी खुशी से रोटी बनाए बर आटा सानत हवं, और मौसा मन ला भी खाना वाना के लिए लेट हो गए थोड़ा से, सब्जी ला देखत देखत, त मैं आटा सान के रख देथंव। वैसे तो मैं खाना बना ले हवं, रोटी और बना देथंव। त आप सब मन मोर ब्लॉग में बने रहा। वो आदमी आही, देखावत हवं आप सब मन ला मैं हा, ओकर बहाना एक से एक। तो संगवारी हो, रिंजू मोर बर बहुत भड़के हवय, अउ एला मैं मनात हवं, तबो नहीं मानत हे, देख सकत हव। अउ रोटी उटी बना डरे हवय, लेकिन फूले नहीं। एक तो ना। सॉरी, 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 सॉरी। तो मैं संगवारी हो देख सकत हव, रिंजू बर ये देख क्लींजिंग मिल्क लाए हवं, तै कुछ मत सुनो। अउ पनीर के सब्जी लाए हवं, लेकिन ये भड़भड़ात हवय, बहुत गुस्सा में तेखर सेती। तो मैं का कर सकत हवं? कौन ऐसन करथे जी? चल तो बता, चौक में खड़ा करके कौन भागथे बता? तो मैं भागे नहीं रहे हूँ जी, मैं कैसे कराऊँ? का बगैर अतना भी तो मैसेज करे हवं, मैसेज के रिप्लाई करे हवं, सब तो देखा फोन ला। मैसेज के रिप्लाई करे हवं। कतका टाइम में करे हवं? तो कैसे करबे, संग में रहे साथ के। तो संगवारी हो, देख सकत हव, मोर संग बहुत झगड़ा लड़ाई कराथे, मैं एखर संग एखर सेती गुस्सा आ जाथंव। Sorry, sorry, sorry. अउ देख ले, मान गे मोर जान ह। तो आजा बेबी, आ तो छू लो। तो ये मान गे संगवारी हो, फाइनली रिंजू हा। अउ देख सकत हो कैसे गुस्सियाए हवय। कुछ बोलना चाहबे तैं? का बोल लगे रे? त संगवारी बने कहे हवं, काबर नहीं कहे हवं? त कैसे मौसा बस ला भूख लग सकथे, मोला नहीं लग सके? हाँ, त तो उसने बोलत हंव, एकर मतलब ये नहीं कि मैं तोला माफ कर देंव। त संगवारी हवा, आज के हमर मन के जाए के प्लानिंग ला तो ये इतना बुरा तरीका से चौपट करिस हवय, आप मन ला मैं बता नहीं सकंव। मैं आए हंव उतना टाइम तो कतना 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 दुख होइस हवय मोला। आप मन मोर वीडियो में देखे भी होहू, बहुत ज़्यादा मोला गुस्सा आ गिस हवय, लेकिन फिर भी से मैं कुछ नहीं कर पाया। आखिर मान गे, का करूँ, मानहूँ नहीं तो। कैसे जी? इसने जादूगर त आय हे, कुछ कहीं मोहनी हुई छीट दे, तैसे लगथे। कैसे जी? हमार प्यारे मम्मी जैसे। हाँ, चल भाई के, चल भाई के देती मर जाओ। तो संगवारी हवा, आज के हमर ब्लॉग कैसे लगिस हवय, कमेंट में जरूर बताहू। जिहाँ लेगे के आप मन ला दिखाए के सपना रहिस हवय, ओला मैं कोई और दिन जाके अकेला दिखा के ना, मोर दम हवे संगवारी हवा, मैं अकेला जाके आप सब मन ला देखाहूँ। आज एकर साथ में अकेला भी मैं चल दे रहितेंव, लेकिन मैं हा एकर साथ जाहूँ करके मोर मन बन गे रहिस हवय, मैं नहीं जा पाया हूँ, त मैं हाँ। त संगवारी हवा, आप मन ला कैसे लगिस हवय हमर आज के ब्लॉग हा, कमेंट में जरूर बताहू। मिलथन हमन ह नेक्स्ट ब्लॉग में। मैं जाहूँ त आप मन ला जरूर मंदिर के दर्शन कराहूँ। तोर संग तो नहीं जाहूँ का, देख। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अब मैं पनीर बनाए के तैयारी करत हूँ। बोले वाला अच्छे काम करनी। त आप मन हा बने बने रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। मिलथन नेक्स्ट वीडियो में, बाय बाय।